ਓੜੀ ਮੇਲਾ ਪੰਜਵਾਂ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਸਭ ਲੋਕ ਕੀ ਸੇਵਾ ਕਰ ਮੇਰੇ ਸਦਾਈ। ਜੋ ਮੰਗੋ ਸੋਈ ਸੋਈ ਪਾਵੋ, ਜੋ ਮੰਗੋ ਸੋਈ ਸੋਈ ਪਾਵੋ। ਸੇਵੋ ਹਰ ਕੇ ਚਰਨ ਰਸਾਇਣ, ਜਨਮ ਮਰਨ ਦੂਤੇ ਛੁਟੋ। ਭਉ ਜਲ ਜਗਤ ਤਰਾਇਣ, ਖੋਜਤ ਖੋਜਤ ਤਤ ਵਿਚਾਰਿਓ, ਦਾਸ ਗੋਬਿੰਦ ਪਰਾਇਣ। ਅਬਿਨਾਸੀ ਖੇਮ ਚਾਵੋ, ਜੇ ਨਾਨਕ ਸਦਾ ਸਿਮਰ ਨਾਰਾਇਣ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਬਾਣੀ आहे पंजी पातशाह धन गुरु महाराज। अॼु अगरि मन में कोई गुरू खां कुझु घुरणु आयो आहे, दाता की अॼु मूंखे तुंहिंजे दर तां हीअ शइ खपे, मूंखे तुंहिंजे दर तां हीअ मंज़िल खपे सचे पातशाह, त गुरू महाराज अॼु हुनजो वचन क़बूल कयो आहे। जो मांगे सोई सोई पाओ। सुखमनी पढ़ंदे, अरदास कंदे, शेवा कंदे, बाणी ॿुधंदे अगरि असांजे मन में किथे बि कोई अहिड़ी प्रार्थना आई आहे की सचे पातशाह, अॼु मां तुंहिंजे दर ते आयो आहियां, चाहे आई आहियां, अॼु मुंहिंजी हिन ॻाल्हि खे तूं पूरी कजांइ, त गुरू महाराज अॼु हुनखे जवाबु ॾिनो आहे की जो मांगो सोई सोई पावो। तूं जेको गुरू खां घुरियो तोखे ज़रूरु मिलंदो। हर के चरण रस पाक पवित्र जॻह ते वेठो आहीं, सचे सतगुरू जो सजदो करीं, कीअं तोखे गुरू ख़ाली मोटाईंदो? जनम मरण ते धू छुटे, भोजल जगत राण। तुंहिंजे जनम मरण जो गुरू महाराज अॼु दुख बि कटे छॾियो। खोजत खोज तत विचारो, दास गोविंद प्राण। जंहिं महिल तूं शुद्ध भाव रखी दातार जे दर ते अची सघंदो आहीं, त गुरू नानक साहिब बि चवंदा की मुंहिंजो बि कमु आहे की तुंहिंजे अंदर में उहा तुंहिंजी आश पूरी करणु, उहो मुंहिंजो बि कमु आहे। अविनाशी खेम चावो, जे नानक सदा सिमरण। गुरू महाराज हर जॻह ते मौजूदु आहे, कदम कदम ते मौजूदु आहे। त गुरू प्यारे साध संगत, अॼु अगरि असां गुरू खे कुझु घुरियो आहे, गुरू अॼु असांजी झोल सहाई कई आहे, गुरू ॾिनो आहे। बोल गुरू नानक देव की।